जय जय बजरंग बली। अउ साहू, काबर बुलाय हस गा? अरे, पहिली आराम से बइठ तो ले ला। अब बता, का बात हे? बतात हँव ना भइया, मुँह लग बइठन दे। बड़े रामायण पार्टी वाला मन बतात रहिस हे, 2000 रुपया रोजी पड़थे कहिके। हमन ला कइसे 500 तको नइ पड़य यार? देख गा, आजकल के रामायण हर मनोरंजन टाइप में हो गे हे। जब तक आजकल के जमाना के हिसाब से नया नया गाना नइ गाबे ना, तब तक तो इनाम नइ मिलय। अरे, गाना म मोर कोई कमी नइ हे, मोला लगथे तुंहर संगीत में कमी हे। थोड़ा संगीत अच्छा से दे करा। गलत बात करत हस तें ह, हमर संगीत में कोई कमी नइ हे, जबकि हमन फुरफुरी नगर से डिग्री ले हन संगीत के। अबे, त महूँ ह गाना ट्रेनिंग ला तो बैरागढ़ से ले हँव। ले बता, अभी कौन कौन से नवा गाना लिखे हस? अरे, बताए का बात हे, सीधा रिहर्सल करथन। अइसे अइसे गाना लिखे हँव, पानी म आगी लगा दिही। आगे कोन बताही गा? अरे, मैं तुरंत इमोशनल गाना गा दूँ ना, सब कोई रोए धर लिही, सब कोई रोए धर लिही, इतना रोही के आंसू में उतार दिया। ले फेर चलो रिहर्सल करथन। अरे छोटू, जा तो वादक यंत्र मन ला लान, हमन रिहर्सल करबो। काय मंत्र ग? ए मंत्र नहीं, वो कुरिया में ढोलक हे ना, अउ केसियो हे, इही मन ला लान। अरे, एक संग काबर लात हस रे, गिरा डरबे त। चलो, तुमन थोड़ा से म्यूजिक मारो, तहन मैं गाना बतावत जात हँव। गणपति देवता के चल न संगी पूजा करबो, चल न संगी पूजा करबो, चल न साथी पूजा करबो, चल न संगी पूजा करबो, चल न साथी पूजा करबो, गणपति देवता के चल न संगी पूजा करबो। ए गाना तो हमर पापा गात रहिस गा, कब के पुराना गाना हे। लेकिन ठीक हे, मैं वो दूसरा सुना देत हँव। गणपति हे देवता, पहिली सुमरनी गाँव तोर, गणपति हो देवता, पहिली सुमरनी गाँव तोर। एला तो ढाल सिंह ह जोकर बने त गावे गा। कब के पुराना गाना सुनाथस लंडा। टेंशन मत लेना, बहुत गाना मोटी। राम के रंग में रंग करके देखो, राम के रंग में रंग करके देखो, क्या मजा आ रहा है जिंदगी में, क्या मजा आ रहा है जिंदगी में। या, ये तो पुराना गाना हे, एला तो नंदू गाय। जाबे तेहा दुनिया ला छोड़ के रे संगी, जाबे तेहा दुनिया ला छोड़ के, धन ला सकेले तैं कौड़ी कौड़ी जोड़ के। जाबे तेहा दुनिया ला छोड़ के रे संगी, जाबे तेहा दुनिया ला छोड़ के। एला बैजा गात रहिस गा, कब के पुराना गाना हे। ए बुझा मन के ये सब लोग पुराना पुराना जान डरथे ना, समझ नइ आवत हे। चल, ये गाना सुनाव जी तुमन ह। विपत पड़ गे, विपत पड़ गे, विपत पड़ गे राम ला, सीता हो गे चोरी बनवा, विपत पड़ गे राम ला, सीता हो गे चोरी बनवा, विपत पड़ गे राम ला। ये गाना तो जे पैदा नइ होय तहू जानत गा, अतका पुराना हरे। देख गा, ते टीका बोलथस ना, तेम रामायण के कथा कम अउ बाहर के कथा ज्यादा रहना चाहिए। लोगन पसंद करथे। लेने दरी मैं अइसे अइसे पंच सोचे हँव कि आदमी ह जे ह 100 रुपया देने वाला रही ना, ये सीधा खुश हो 500 रुपया खस ले दिही। वो दरी तोर 5-10 रुपया भर मिले रहिस गा, उहू ल चीरहा चीरहा। कोन हिसाब से तोर 500 दे दिही गा? चल त कल जाबो पुराना रायपुर के नवा गांव। फेर तुमन जल्दी करू भाई, काहे 2 बजे तक एंट्री लेना हे, काहे 2 बजे अउ 1 बजे के बीच में ज्यादा पब्लिक रहिथे, बाकी सब रांधे गढ़े बर सब चल देथे शाम के टाइम। नमः, ओम ह्रीं सूर्याय नमः, ओम ह्रीं सूर्याय नमः। त रामलाल कहाँ गया? ढोलक लोकन बजाही। अरे वो कैमरा में चल दे हे, ओकर बदले दौलत राम आ हवय। हाँ, ये टुरा का बजाथे? झुमका यही बजाही का? हाँ, हाँ। ले चलो। चल, चल। प्रणाम जी, प्रणाम जी, प्रणाम जी। कतका बेर आही यार, समझ नहीं आत। चल, तेकर ले भोजनालय में खाना खाबो का? अभीच्चे खा के आहन का घर ले कर। अरे, खाना खा के आहन तेला ते जानत हस, मैं जानत हूँ, ये गाँव वाला मन थोड़े जानत हे। एकरे सेती पगला कहिथे। टिफिन ना लेकर गो, भात धरे बा। बोल पृथ्वी रामचंद्र की जय। कतको दावा करे भले इंसान गा, कतको दावा करे भले इंसान गा। गाँव आथे दुख सुख परिवार गा। पगला रामायण पार्टी वाला मन ह मंच में बैठ चुके हे, त गुलाल से स्वागत करे बर हमर करिया भैया जावत हे। आ किथस गा, कोन ला बुलाहस ते, नाम धर के बुला न भाई। अरे मैं स्वर मिलावत हूँ गा, कोनो ल बुलावत नहीं हूँ। त का ते 10 घंटा स्वर मिलाबे गा? तेरा बस की कर, रामायण शुरू कर, जल्दी शुरू कर। लखन सिया रामचंद्र। लखन सिया राम। मैं जात हूँ गा। अब तोला का हो गे? तहूँ बाहिर लागत रे। नहीं, मोर फोन बाजत हे, कन मैं आवत हूँ। तो आता, वो कना कोई हे, तो आए तोर संग के भेज दे, तोर आवाज के बजाही को। तो कैसियो बजा ला जाथे रे? हाँ, मिहिर भाई ला सिखो। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौं पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। चल तो थोड़ा म्यूजिक चला। दुर्गा कहिथे चंडी कहिथे, दुर्गा कहिथे चंडी कहिथे, काली कहिथे वो, कोनो तोला अम्बे जगदम्बे महामाई कहिथे वो, कोनो तोला अम्बे जगदम्बे महामाई कहिथे वो। ओ दे, फेर ओ डोकरा पुराना गाना ल गाइस, एकरे सेती मैं आए हूँ। कोनो तोला अम्बे जगदम्बे महामाई कहिथे ना, लखन सिया राम चंद्र शंकर। 10 रुपया दे, सवाली हरे, 10 रुपया काट के दे। त अभी बोहनी होवत हे जी, कहाँ चिल्हर पहुँचाहूँ? ले न, लिख ले न खाता में। ले चल लिख ले खाता में। हाँ, त हमर पगला रामायण पार्टी वाला मन ला दाऊ तरफ से 10 रुपया मिले हे इनाम में, वो भी उधारी में, चिल्हर करा के ही बेचारा हे, ऐसा बात नहीं है। तो बोल ओकर कुटुंब परिवार की जय। ओकर पड़ोसी की परिवार की जय। तो भैया, ताली बिना कहीं मजा नहीं आवे। त एक बार जयकारा लगा के सब के सब ताली बजाओ। बोल सियावर रामचंद्र की जय। अरे, ये डहन के मन तो अच्छा ताली बजइसे, हाथ उचइसे गा, बाकी ये डहन के मन ला का हो गया? अमली के फर ला कहिथे कोकवा, अउ जे ताली बजाथे, ओला नइ मारे लोकवा। ये कइसे बात करथस जी? लोकवा को मारही कहिथस, जे पसंद हे ते ताली बजाही, नइ हे ते काबर बजाही? यहाँ रामायण पढ़े हे, सब कुछ सरापे ला हे। अरे, ओ काय हो बा? अउ काय हो करत हे? बने कहात हे। जे सही में ताली नी बजाय नी, त लोकवा मार दिही नी, त सोच ले रहिबे। अउ धनिया नी बोआ जही नी, त कहिबे। अरे भैया, हमन ला काकरो दिल ला ठेस पहुंचाना नहीं है यार। वो का है, थोड़ा से आदमी खुश करे बाद थोड़ा ऐसे बोल देथन, ओकर लिए माफी मांगत हन। संगवारी हो, राम के कथा अपार हे। राम के बाबा कोन हरे, तुमन जानत हव का? तुमन जानत हव? तुमन जानत हव जी? ये काय पढ़े ला होई? सोझ बाय कथा ल नइ कहे, अउ हम मन ला पूछथे। अच्छा, राम के कका ल जानत हव का तुमन ह? तुमन जानत हव जी? तुमन जानत हव का? हमन ला पता रहितिस त तोला काबर बुलातेन? रामायण पढ़े ल ते हा धुन हमन आहन, जे हमन ला पूछत हस। एला खुदे पता नइ हे। अरे, ते अपने आदमी हो, बेइज्जती करबे रे मोर। जेकर भी इज्जत रहिथे, तेकर बेइज्जती होथे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। आगे कथा ला, आगे चौपाई बता दी। कहाँ हवय तोर गाँव रे पंछी, कहाँ हवय तोर देश? कहाँ हवय तोर गाँव रे पंछी, कहाँ हवय तोर देश? कइसन हे तोर बोली भाखा, कइसन हे तोर बोली भाखा, कइसन हे तोर भेष? कहाँ हवय तोर गाँव रे पंछी, कहाँ हवय तोर देश? ये नवा गाना ल बिल्कुल नइ जाने का या? खाली पुरानाच पुराना गावत हे। ए बहनी, तोर साड़ी ले कहाँ ले हस ओ? ए साड़ी ला सूरत ले, 4500 के, 4500 के। बनत गावत हो बिचारा ह, तुमन ध्यान से सुने बर छोड़ के घर के गोठ ल गोठियावत हो जबरन। एक बने गाना गायस रे बाबू, ए ले 500 धर। 500 रुपया? ए ले। का नाम हे बाबा? मोर घसीटा राम तारक नाम हे गा। घसीटा राम तारक? संगवारी हो, डोकरा हे, लेकिन एकर दिल जवान हे। 500 रुपया इनाम दे हमर गाना खुश होके। भगवान एकर कुटुंब परिवार ला आबाद रखे, खुशहाल रखे, मालामाल रखे। धन गया तो कुछ गया, और स्वास्थ्य गया तो कुछ और, और एक बार इज्जत गया तो कहीं ना मिलिए ठौर। संगवारी हो, कबीरदास जी के दोहा ए, कहे कि धन गए तो कुछ गया, अरे धन चल दिस तो थोड़ा से गए, और स्वास्थ्य गए तो फिर अउ थोड़ा से चल गए, और कोनो इज्जत एक बार चल दिस त कहीं ना मिलिया ठौर। इज्जत चल दिस त काकरो घर जाबे, या फलाना आवत हे, एकर तो इज्जत न खेद हे, कोई जगह ठौर नहीं मिले भैया। इज्जत ला हमला नहीं गंवाना हे, हरि भजन में मन ला लगाना हे। कतका शानदार बात किहिस हे, अउ कई झन तो मनोरंजन भर करवाथे। ए गा, 40 रुपया पकड़ मोर तरफ से, अउ नया गाना गा, नाचक मन हुआ। का नाम हे तोर जी? पिंटू। पिंटू। तारक। तारक। देखे बर सब झन ल भैया गाड़ा गाड़ा हवय जोहार, देखे बर सब झन ल भैया गाड़ा गाड़ा हवय जोहार। इसने मया बनाए रखू, तुंहर सदा होही जय जयकार रे। राम नाम के लूट है भैया, लूट सके सो लूट रे, अंत समय पछताएगा भैया, जब प्राण जाएगा छूट रे। काय गाना गाएं यार, मोला समझ नहीं आवत हे। सोन के नथनी गा देना। अरे, वो तो रामायण में किसे गा देबे सोन फोन के नथनी ले? त ये आमा पान के पतरी गा दे। हाँ, ये बन जाई भाई। आमा पान के पतरी घलोक मोला पूरा याद नहीं है यार। त दबा बोल दे। अरे, ओला किसे गाबे रामायण में, किसे किसे गोठियाथस रे तैं? भूतवा परेत वाले गा दे। हाँ, ये ठीक है। भूतवा परेतवा के राजा, भूतेश्वर राजा। हाँ। चलन दे, बंद नहीं होना चाहिए, चलन दे। क्या बंद हो सकते नहीं बाजा। काबर बड़का तेज का सब झन भन्नाही। अरे मोला पूरा याद नहीं है। कहीं गाना है, सेवा गाना चला। हे कलसा दाई आरुग बाती वो। संगवारी हो, अब हमर मन के छुट्टी के बेरा हो गए, त हमर बाद में कहाँ वाला है? नहीं जाने। अब कौन गाँव वाला है ताही? अब भैया मन मस्त राम कथा ला सुनाही आप मन ला, तो हमन ला विदा देवा। जय जोहार, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय छत्तीसगढ़। जो चल तो रामायण वाला मन बलात। मोला काबर बलात जी, हमन तो उछल गे हन। तोला स्वागत बर अउ इनाम इनाम दिही। ठीक है का? मैं जानत रहेंव गा, मोला इनाम मिलही। फर्स्ट नंबर में कैसे लागत हे? कहाँ फेर स्वागत करे ये मन ह जी? मोला करना है ओकर मन के स्वागत। 101 रुपये नव जागृति मानस मंडली धमनी की ओर से और माँ जगदम्बा किराना स्टोर से सुरेंद्र साहू की ओर से 50 रुपये, 20 रुपये युवराज फाइनेंस घीवर की ओर से 10 रुपये, गौरव यादव की ओर से, इसकी अगली कड़ी में छोटे मोटे आदमी था, इसने हलवा जलवा। सिया राम जय राम जय जय राम, सिया राम जय। प्यार और उदार को मंगल पात्र में पिरो करके। एला धर के ते कहाँ जाथस गो? ए तोर नो, एला मंडली वाला मन ला देना हे। I am भोरहा खा गए यार, काय कर पहली बार।